हाँ त भैया सबेरे उठी फुती आ गइनी गैरेजे पर। गैरेजे पहिनी देखनी कोनो काम धंधा ना रहल त लगनी बैठ के शीशा-उशा मुँह देखे। देखनी मुँहवा एकदम बरबर खराब हो गइल। सोचनी का करी एकदम खराब हो गइल बा, का होई अब खराब हो गइल बा। ओकर बाद बाहरवा निकलनी देखनी बड़ा बरियार बादर लागल बा। जैसे लागता एकरा में बादरा फाट जाई। ओकरे बाद आ गइली एगो डिजायर एकर फ्लैप लगावे के रहल नीचवा के। कहत ना भैया लेके आओ लगा दिहल जाओ। ओकर हमहू जाके लगा के चक्का चुक्की खोल देनी। ओकर बाद लगना भैया घुस के नीचे खोल खाल के अथी करे टाइट करे। ओकर हम दे देनी भैया के कहनी लो लगाओ। ओकर लगना लगावे ओकर बाद आ गइल बारिश आवे लागल। जैसे बादर लागल ओकर बाद बदिया बारिश आवे लागल। बारिश अइले के बाद गाड़िया हो गइल कंप्लीट। ओकर बाद भैया लगना गाड़िया वाला से कम पैसा के डीलिंग करे। पैसा ले लेना ओकर बाद गाड़िया लगले जाए। ओकर बाद फिर एगो और गाड़ी आ गइल एकर सर्विस करे के रहलुए। तो हमहू कहनी ठीक बा एकर चक्का को खोल खाल के लगनी एकर ब्रेक लीवर हो साफ उफ करे। ओकर बाद ग्रीसिंग लगनी करे। ओकरे बाद कहनी ठीक बा भैया हम कह देतनी घबरा मत। ओकर बाद धीरे-धीरे लगनी हम साफ उफ क के कोनहू त लगनी जैसे रात कबो खुलल नाई बा। लेकिन तबो का करी जबरदस्ती कइनी लगा देनी खूब बढ़िया ब्रेक कचा-कच एकदम सेट कर देनी एकदम गचा-गच लागत रहल। भैया कहता हो गइल कहनी हां हो गइल बाटे। ओकर बाद भैया लेके निकल गइल चेक उक करे खातिर कहनी हार्डवेयर देख के आई बढ़िया बनले बा लेकिन कहनी ले जा देखो बहुत बढ़िया बनले बानी। ओकर बाद लेके निकल गइल सीधा कैफे आनी चेक करे खातिर। ओकरे बाद कुछ देरी बाद हम लगनी झूरी दबावे। मर्चेलवा गइल 2 गो झूरी ले आइल बड़ा तेज हो रहल बिहाने कुछ खइल ना रहनी है। कहनी रुक झूरिये खा लेतनी एकर बोइंचे तो खूब गोबर-गोबर खइनी ओकर बाद हो गइल साँझ। ओकर बाद गाड़ी-उड़ी लेके निकल गइनी घरे कहनी चला बंद करके चलिए घरे। ओकर बाद कहता ठीक बा जा।